संगवारी हो, आप मन गुस्साथव या खिसियाथव त का करथव? बड़बड़ाथव, अपन मम्मी पापा मन ला बड़बड़ाथव, अउ भगवान ला कथव कि भगवान मोर साथ अइसे ते काबर करे। फेर आप मन ला बालोद जिला के ओरमा गांव के एक युवक के कहानी सुनाथन, जेहर गुस्सा म आके, काबर कि ओकर शादी नहीं होत रहिसे, ओकर बहिनी के बिहाव नहीं होत रहिसे, अउ ओकरो शादी नहीं होत रहिसे, एकर सेती म ओ अत्ता गुस्सा गिस के भगवान ला ओकर मंदिरे ले उखाड़ के तरिया म फेंक दिस। संगवारी हो, ए मामला हर अतना आगे बढ़ गिस के गांव के मन गुस्सा हो गिन। जब सुबह ओमन देखिन मंदिर म भगवान गायब ही नहीं है अउ तोड़फोड़ करे गए हे, त गुस्सा म फिर एफआईआर बालोद थाना म दर्ज कराइन। ओकर बाद म जो युवक हे तेला पकड़ लिए गए हे अउ गिरफ्तार कर लिए गए हे। फेर संगवारी हो, इस तरीके से गुस्सा म आके हरकत करना कहीं भी तरीके से उचित नहीं है। अगर आप मन के शादी नहीं होत हे का कुछ कारण होही, तेला ठीक करव, अपन आचरण ठीक करव अउ रिश्ता खोजव, ना कि भगवान ला मंदिर ले उखाड़ के तालाब म फेंक देव। त संगवारी हो, अइसन हरकत मत करहू। अउ ए खबर के बारे म आप मन के का राय हे, कमेंट सेक्शन जरूर बताहू।